अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां अब्दुल मोमिन जोनू ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो AMJ न्यूज़ काज़ी अहमद। सभ खां पहिरीं न्यूज़ हेडलाइन। काज़ी अहमद लॻो ॻोठ हसू खोसो में कारह जे इल्ज़ाम में भाउ तां भेण क़तल। हायर सेकेंडरी स्कूल साम्हूं रिक्शे खे ॿाहिरि रिक्शो सड़ी रख थी वियो। काज़ी अहमद जे मसइलनि लाइ ऑल पार्टीज़ अलायंस जो इजलास, एहतिजाज जो ऐलान। तफ़सीली ख़बरुनि लाइ अचो था हिकु नंढड़ी कमर्शियल ब्रेक खां पोइ। तव्हांजे पंहिंजे स्टाफ जूना मुदे ते हर क़िस्म जो AC DC सोलर सिस्टम बारियात दस्तियाब आहे। प्रोपराइटर अरशद अली। सभ खां पहिरीं हिकु अफ़सोसनाक तव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त काज़ी अहमद थाने जे हद में वाक़िअ ॻोठ हस्तू खोसो में भाउ पंहिंजे भेण ते पिस्टल जा फायर करे क़तल करे छॾियो। काज़ी अहमद पुलिस अहिड़े इतलाह ते मज़कूरा ॻोठ पहुची नारीअ जो लाश खे पंहिंजे तहवील में वठी काज़ी अहमद रूरल हेल्थ सेंटर मुंतक़िल कयो, जिते लाश जो पोस्टमार्टम करण बैदि वारसनि हवाले कयो वियो। उन सिलसिले में पुलिस ॿुधायो आहे त जवाबदार मुनर अली खोसो पंहिंजे भेण 18 साला मिसमात नाहिदा धी अमीर अली खोसो खे कारह जे इल्ज़ाम हेठि खेसि पिस्टल जा फायर करे मौक़े ते क़तल करे छॾियो आहे। होॾां भेण जे क़तल वारे वाक़िए में मुलविस जवाबदार मुनवर अली खोसो खे पुलिस पिस्टल समेत गिरफ़्तार करण जी दावा कई आहे। पुलिस जो चवणु आहे त वधीक जांच कयूं पिया। हायर सेकेंडरी स्कूल साम्हूं CNG रिक्शा खे ओचितो बाहि लॻी, जंहिंखां पोइ रिक्शे खे मुकमल सड़ी ख़तमु थी वियो। उन मौक़े ते मालिकनि जो चवणु हो त टाउन वारनि सां राब्तो थियो, पर अफ़सोस जो टाउन इंतिज़ामिया रिवायत खे बरक़रार रखंदे रिक्शे सड़ी वञण खां पोइ फायर ब्रिगेड गाॾी मोकिली। अफ़सोस जी ॻाल्हि आहे ही कंहिं ग़रीब जे माली नुक़सानु थियो आहे। अहिड़ी लापरवाही कई वई तक़्ती हली जानी नुक़सान खे बि मुंहुं ॾियणो पवंदो। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त लापरवाह जे ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे ऐं ग़रीब रिक्शा मालिक जी नुक़सान जो अज़ालो कयो वञे। ऑल पार्टीज़ अलायंस में शामिल मुख़्तलिफ़ पार्टियुनि जो इजलास शेर मोहम्मद कॉलोनी में फैली अॻवान सैयद अनवर अली शाह जी रहाइश ते थियो, जंहिंमें शरीक अॻवाननि सैयद अनवर अली शाह, धनी बख्श तलोई, नूरदीन मायोठो, डॉक्टर ग़ुलाम शबीर चांडियो, SK बलोच ऐं ॿियनि चयो त टाउन कमेटी काज़ी अहमद इंतिज़ामिया जे बेध्यानीअ सबबि सॼो शहर गंदगीअ जे वॾ चढ़ियल आहे। टाउन में सफ़ेद पोश अमलो भर्ती थियल आहे, जेको शहर जी सफ़ाई करण लाइ तयारु नाहे। जल्द टाउन ऑफिसर ऐं अमले ख़िलाफ़ कार्रवाई करे शहर में सफ़ाई मुहिम हलाई शहरियुनि जी बेचैनी ख़तमु कई वञे। उन्हनि चयो त 27 जनवरी ते टाउन इंतिज़ामिया ख़िलाफ़ स्मार्ट CNG खां रैली कढी टाउन आॾो धरणो हणियो वेंदो। पोइ बि सफ़ाई न कराई वई त एहतिजाजी तहरीक तेज़ कई वेंदी।